तनी दुगो रोटी बनाव न गरम। अरे वो तो खाली खाही के फिर में रही ले। आ तार भाई कमाए के फिर में रहले कमाए हम तो खाई करे बनाओ रोटी। खाना ना बनी। फट फट का न खाना बनी रे? अलगा होखी। अलगा हाँ। अलगा का नाम ललू तो निहुरा के मारे। खाना बना। खाना ना बनी। हम कहता नहीं अलगा खाना ना बनी एक में बनी बनी बनी। हम कहतनी ना बनी ना बनी ना बनी ना बने बू ना। तारा खातिर माई के छोड़ दी, छोड़ दे तारा खातिर भाई के छोड़ दी, छोड़ दे तारा खातिर प्रधान जी के छोड़ दी, छोड़ दे तारा खातिर कुशवाहा परिवार के छोड़ दी, छोड़ दे तारा खातिर गुप्ता परिवार के छोड़ दी। छोड़ दे खाना ना बनी ना ना बनी। ना। तारा बोहिनी के छोड़ दी ना तो गोल किलो की फूट जाई। मार के तहर जबड़ा फाड़ दे। तारा बोहिनी के बाह रे मरद बा। कुश्ती को के मारे हमारी छोड़ दी ना तो कोहड़ा फूट जाई। मार के मुआइए दी। जानते नहीं बार बार कहनी कि वाल्मीकि आके समझाओ। इतार बहन हो गई मनरार तू हमार बात सुनत नहीं खा अभी तक कि मुआ बनी उनहु के जाके तनी तनी सी हिसाब ले ली तो आब से सार तोरो के कोसे। हाँ इनका के डांट के रखो ये हमारी इज्जत करत नहीं खे। तारा बहिनी के घोड़पनास वह दू चार लात जब खैलस अब त तिरिया चरिता धैलस। भइला हाल वह दू चार लात जब पिटाई तब मेहरारू त तिरिया चरिता धैलस। भइला फाट जाता पजाम ठुका है। पूर्वांचल के नहीं है गोरखपुर से ले छपरा में सब बिहारे हो। आई देवरिया जिला थोड़ी हो हमने के पटीदारी हो। वह जब पिटैलस तब तिरिया चढ़ता धैलस। भइला मारे के तब प्रधान जी लोग मौगी के मारिए देला। अब मारला के बाद पोजीशन देखे न जाके पटीदार के द्वारा पर बैठल बड़े मन मार के ये रात में कोनो कांड मत करे। लड़का से कहते बाबू सुनबे रे जाके देखबे हमरा जंगलों में धुआं निकन फेंकत अभी का हुदबुदी धइले बाजे कहीं जर के मरल तू तो बनकटा थाना में हम जेबे करे। हई एगो गोभिना बाकरी भी आई हो चल इहो चल जाई थानवा में। हई एगो बिया पाड़ी इहो चल जाई। उहे जाके मौगी रोए लागल। बाहर का अपन भाई को चिट्ठी दी तब न लगी होबे माई ई रे ए माई रतिया नतिया मारी के मुआ वाला सिरे ए माई हट सारे पोटा छिरी के भर दलस। का जाने भगवान ने कहनी के कौन वरदान देले बड़े। हाल का जाने मेहरारू के कौन वरदान भाई प्रधान जी और रोवतो रहली सर समाचार कौन इतना सीटी मारता भाई काहे बाबू का कोइले बड़ लो एगो बात कहे के पड़तै तक बर्दे कहीं के हाल का जाने भगवान कौन ऐसा वरदान देले बड़े। ना ओकनी के रोए में देरी बा ना हंसे में देरी बा
भाई जब आवे ले नैहर से गोड़ पर गिर जाई और रोतो रही समाचार बतियातो रही माई ई हो भैया का हो बकरिया बियाल बिया हाँ दुगो खसु ए भैया का चुआ तरह का हट वो भगवान तनी आई है शिव जी के बरात में आवेला घबराई सब मत अल माई ई रे ए माई रतिया नतिया छतिया के बतिया मारी मारी तूरा लस देखवा हमरा घरवा में के रोता हो हमार मछली भौजी हवी इनकर मझली भौजी है इनकर बाबूजी ले आई रहे हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे हम ना रहे कहाँ जाइबे मार के मुँह बड़े हाँ अरे नतिया के बेटा तोरा मुंह में बकरी के लेंगड़ी डाली ई कौना खानदान के हिय रे चुप रह बरसा तू बरसा ना बड़ी बाहुर भी है ई। बरसा मीका पर बरसा तानी अरे हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बानी ले ना यार जल्दी ले चला हम ना रहे तारा घर में कहाँ जाइबे आ तू राणो के बेटी ते ही जब से आइल बड़े तब से नतिया बगर छलवा हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो नाती हम नहीं हरवा हो नहीं हर जाता नहीं ए हर के तिवारी जी नहीं हर आ भैया हो ए भैया तारा बहिनिया के अबड़ी हूँ कलसी रे छिल मुंडा भैये पर रह जाए अपना चुप कराओ चुप कराओ चुप करो हेलो ये भाई का तू साउंड बजाओ तर बुझात में कैमरा अपना भैये पर रहबू का साउंडा काने को उठाओ यार हेलो आ भैया आहो ए भैया कुछ दिन नैहर में तू अमरलनु हो ए भैया आय अपनो तू मरला अपना पहुनो से अमरवा वालनु रे टाकाला हम ना रहे कहाँ जाइबे प्रधान जी रो पंचायत करी इ नतिया मार के मुँह बा अरे हमरा के मारले बाड़ा मुअली के मरवा हो लड़का मरला बा नाती तू बाथानी में बैठल बा नाती हम नहीं हरवा हो हमारा टार्च वाला टार्च वाला प्रधान जी बड़ी बदला
ए गुप्ता जी बड़ी मरले बा नतिया के बेटा बन मरले बा रउए बियाह करा दे रउए बियाह करौनी तोहरो बहिनिया देला सावर के गाड़ी झाड़ू से मरले बिया तोहरो महतारी पल्ली के डॉक्टर होख महादेव से निवेदन करो लेकिन लड़की को न सिविल सर्विस में जाए गुप्ता जी लिख के रख ले ठेकेदार साहब लिख के रख ले आज कह के जाते रुआ द्वार पर लेकिन सिविल सर्विस में जरूर जाए हेलो हम न रहे हम न रहे रे कहां जाइबे तोहरो बहिनिया देला सामरा के गाड़ी इहे के बियाह करा देनी है के हमरा के बड़ी मरले बिये हमार चाचा जी बड़ी मरले बिया ओकर बहिनो मरले बिया ओकर माइयो मरले बिया हां तनी गोजिया से दू गोजी औरी दिह काका तोहर बहिनिया देला सामरा के झाड़ू से मरले बिया तोर महतारी अब हम खाइला मखनी का जहरवा हो जान ए ना अब हम खाइले हम के जहरवा हो नाती हम जहरवा हो नाते हम जहरवा हो जहरवा हो नाते हम जहरवा ए आये नाती देवर हम देव देव प्रधान जी रउओ घाट बनी अरे वह कहनी ये लड़का नीमन बा नीमन नीमन बा नीमन बा अब नहीं रहब नाती हम तारा घर में हो हम तोरा घर में बुढ़िया है ने बैठल बिया बेटा मरले भाई मलछिनिया है ने बिया है ना है बैठल बाड़ी मलछिनियो अब नहीं रहब नाती हम तारा घर में हो भौजी के भले लुगा भीजा नहीं हार में अब ना पढ़ाई में हमके प्यार के बाहर हो जात बानी ए नाती हम नहीं हर परम करना नाती हम जहरवा हो हां ना तू नाती देवर नाती हम नहीं हरवा हो हम ना रहे बाप रे बाप मार के मुआ जल पर जुअन ढहाना अरे मान जाए करे जा मान जाए आवा नाती मुड़ी करके झांकता मुड़ी कर यह नदिया पियोले बा यह नदिया कोछिया में रुपया धर में कोछिया में ए यह नाती माल पियोले बड़े ई है एकरा के तनी आगी में झोकार दिलो काहे कि 2 केजी धइले रहले है नाती हम नहीं हरवा हो बड़ी बड़ी स्नेह मिलल पूरा गांव के लोग के प्रणाम करो वाह सब कोई खाती महादेव से